मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। चढ़ल जबान छो मंगले न बतिया तोरा जबान के उतर तो है नथिया। गई चढ़ल जबान छो मंगले न बतिया तोरा जबान के उतर तो है नथिया। चल हट पानी सेट के कमरिया हिलावते मुझौसा अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। चढ़ल जबानी छो मंगले न बतिया तोरा जबानी के उतर तो है नथिया। चढ़ल जबानी छो मंगले न बतिया तोरा जबानी के उतर तो है नथिया। मिक्स बाय अमन अकेली। तोरा जबानी के खूबे छो चर्चा हमरा बताबे ने कते छो खर्चा। तोरा जबानी के खूबे छो चर्चा हमरा बताबे ने कते छो खर्चा। तोरा बस के बात नहीं छो। पानी चोली में हाथ घुसावते चल हट अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रटरेंद्र धारा बच्चो न मरी कनी तू अपन देखाबे न टंगरी। रटरेंद्र धारा बच्चो न मरी कनी तू अपन देखाबे न टंगरी। अच्छा कनी रतन के मजा उठाबे तो आने अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। अपन लहंगा उठा के सामान छोड़ी ना पदे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।